जय जगन्नाथ शुभ सकाळ पीयू ओडिया टीवी रे आपण मानकु बहुत बहुत स्वागत करूछि। जदि आपण माने राज्य तथा देश विदेशर खबर पाइबा पई चैनल टी को लाइक शेयर सब्सक्राइब करंतु जहा द्वारा आज दिनर सब किछि टॉप न्यूज अपडेट जानि परिबे। आउ डेरी न करी चलंतु खबर उपरे नजर पकाइबा। प्रथम खबर 1 फेब्रुआरी अर्थात आज ठारू अनेक नियम रे हेबो परिवर्तन जानि रखंतु नचेत असुविधा रे पड़िबे। आज ठारू देश रे बजेट मध्ये उपस्थापना हबो। प्रति मासर प्रथम तारिख रे किछि जरूरी परिवर्तन करा जाय। तेबे चलंतु जानिबा आज ठारू केउ नियम रे परिवर्तन हेउछि। नुआ आईएमपीएस नियम 1 फेब्रुआरी रु अर्थात आज ठू आईएमपीएस जरिया रे टंका ट्रांसफर प्रक्रिया बदली जिवो। एबे आपण गोटिए दिन रे ना ओ रजिस्टर मोबाइल नंबर जरिया रे ऑनलाइन रे 5 लाख टंका ट्रांसफर करि परिबे। आईएमपीएस रो वर्तमान नियम अनुसार बड़ राशि पठाइबा पई बैंक अकाउंट नंबर हिताधिकारी को ना एवं आईएफएससी कोड रो आवश्यकता पड़ी था, किंतु एबे केवल ना मोबाइल नंबर यथेष्ट। 31 अक्टोबर रे एनपीसीआई एक सर्कुलर जरिया रे एही बड़ परिवर्तन संपर्क रे सूचना देइथिला। एनपीएस नियम एनपीएस रो नुआ नियम अनुसार एबे कोनोसी भी एनपीएस अकाउंट धारी को समुदाय जमा राशि रो 25% रु अधिक भागर उठामर अनुमति मिलिबनी। एही नुआ नियम 12 जनवरी रे एक नोटिफिकेशन जरिया रे घोषणा होइतिला एवं यह 1 फेब्रुआरी रु अर्थात आज ठारू लागू हेबो। एथिरे केवल पिलांको पाठ पढ़ा विवाह घर किनिबा पई व्यवसाय आरंभ करिबा भली बड़ परिस्थिति रे ही उठाणर सुविधा मिलिबो। फास्टैग नियम जो ग्राहक 31 जनवरी सुधा फास्टैग रो केवाईसी करिनांती सेमानको फास्टैग 1 फेब्रुआरी 2024 रो अर्थात आज ठारू बैंक रो निष्क्रिय होई जिवो। सेथिरे जेते बैलेंस थिले मध्य कार्ड काम देबनी। जदि आपण ए पर्यंत फास्टैग केवाईसी करिनांती तेबे तुरंत कराई दियंतु, नचेत हैरान रे पड़िबे। परवर्ती खबर राज्य रे पुणी छेचिबो वर्षा जारी रहिछि। शीतर प्रभाव सारा राज्य रे शीतर प्रभाव जारी रहिछि। प्रबल जाड़ सांग को घन कुड़ी जनजीवन को पूरा अस्तव्यस्त करि पकाउछि। तेबे आज ठारू राज्य रे पाग बदलिबा नै पाणीपाग विभाग आकलन करिछि। आकाश मेघाच्छन्न रहिबा सह हालुका वर्षा हेबार संभावना रहिछि। वर्तमान ओडिशा उपकूल बंगोपसागर रे लघुचाप वलय सक्रिय रहिछि। फल राज्य को उष्ण जलीय बाष्पपूर्ण वायु प्रवेश करुछि जहा घन कुड़ी करिबारे सहायक हेउछि। पश्चिमा झड़ प्रभाव रे आज झारसुगुड़ा सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज ढेंकानाल बालेश्वर एवं भद्रक गोटे दुईटी स्थान रे हालुकारु मध्यम धरणर वर्षा हेबा संभावना रहिछि। सेही भली 2 तारिख रे बालेश्वर भद्रक केन्द्रापड़ा जगतसिंहपुर जाजपुर एवं मयूरभंज रे वर्षा नै आकलन करिछि पाणीपाग केन्द्र। बाकी ओडिशा रे अधिकांश जिल्ला रे पाग सुखिला रहिबा सह संलग्न जिल्ला गुड़िक कोहला पाग रहिबा नै सूचना रहिछि। परवर्ती खबर राज्यर प्रथम मुख्यमंत्री शिक्षा पुरस्कार प्रदान। राज्य रे आरंभ होइछि शिक्षार उत्सव। शिक्षा को एक सामाजिक आंदोलन रे परिणत करिबा पई शिक्षा व्यवस्था रे नुआ विप्लव आनिबा पई 5टी उपक्रम रे आरंभ होइछि अभिनव प्रयास। जिला ब्लॉक छात्र छात्री शिक्षक शिक्षयित्री पुरातन छात्र कमिटी ग्राम पंचायत शिक्षा अधिकारी जिला ब्लॉक समस्तक अवदान पई मिलिछि मुख्यमंत्री शिक्षा पुरस्कार। मुख्यमंत्री श्री नवीन पटनायक पुरस्कार प्रदान करिसंती। व्यक्तिगत और आनुष्ठानिक 2टी वर्ग रे पुरस्कार प्रदान करा जायछि। समुदाय 16टी भाग रे 7519टी पुरस्कार प्रदान करा जायछि। समुदाय 138 कोटी टंकार पुरस्कार प्रदान करा जायछि। परवर्ती खबर 6 रे ओडिशा आसीबे कांग्रेस नेता राहुल गांधी। आगामी 6 तारिख रे भारत जोड़ा न्याय यात्रा रे ओडिशा रे पहुंचीबे वरिष्ठ कांग्रेस नेता राहुल गांधी। एनआईपीसीसी सभापति शरद पटनायक और भारत जोड़ा न्याय यात्रार ओडिशा अध्यक्ष संतोष सिंह सालुजा सूचना दैछंती। सूचना अनुसार राहुल ओडिशा रे प्रवेश करी सुंदरगढ़ रे रोड शो करिवे। परवर्ती खबर 3 जिल्ला रे लक्ष्मी बस शुभारंभ कले मुख्यमंत्री। फेब्रुआरी सुधा सबु जिल्ला रे चलिबो लक्ष्मी बस। गतकाली वीडियो कॉन्फ्रेंसिंग जरिया रे मुख्यमंत्री नवीन पटनायक देवगढ़ अनुगुल और ढेंकानाल जिल्ला रे लक्ष्मी बस योजनार शुभारंभ करिसंती। एही अवसर रे मुख्यमंत्री कहिसंती जे लक्ष्मी बस आम जीवन को सहज करिछि। गाँर अर्थनीति को मजबूत करिबारे यह गुरुत्वपूर्ण भूमिका ग्रहण करिबो। परवर्ती खबर परीक्षा प्रश्न पत्र लीक विरोध रे हेबो कड़ाई। देश रे परीक्षा समय रे अनेक विभ्राट हेउछि। प्रश्न पत्र लीक हेबा भली खबर अनेक समय रे आसुछि। एहा उपरे रोक लगाइबा पई
କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଏକ ବିଲ୍ ଉପସ୍ଥାପନା କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ସୋମବାର ଏହି ବିଲ୍ ଆଗତ ହେବ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ଏହି ବିଲ୍ର ନାଁ ପବ୍ଲିକ ଏକ୍ସାମିନେସନ ପ୍ରିଭେନ୍ସନ ଅଫ ଅନଫେୟାର୍ସ ମିନ୍ସ ବିଭିନ୍ନ ପରୀକ୍ଷା ଯଥା ସେଣ୍ଟ୍ରାଲ ଏଜେନ୍ସି ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱିତାମୂଳକ ପରୀକ୍ଷା କିମ୍ବା ୟୁନିଭର୍ସିଟି ପରୀକ୍ଷାରେ ହେଉଥିବା ବେଆଇନ କାର୍ଯ୍ୟ ରୋକିବା ପାଇଁ ଏହି ବିଲ୍ରେ ନିୟମ ରହିଛି। ଏଥିରେ ଦୋଷୀଙ୍କ ବିରୋଧରେ କଡ଼ା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନର ପ୍ରାବଧାନରେ ରହିଛି। ଅଭିଯୋଗ ପ୍ରମାଣିତ ହେଲେ 3 ରୁ 5 ଲକ୍ଷ ଫାଇନ ସହ 10 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜେଲ ଦଣ୍ଡ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିବ ବୋଲି ବିଲ୍ରେ ନିୟମ ରହିଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ଏଥିପାଇଁ ସରକାର ଏକ ଉଚ୍ଚସ୍ତରୀୟ ଜାତୀୟ ଟେକ୍ନିକାଲ କମିଟି ଗଠନ କରିବେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭତ୍ତାରେ ଓଡ଼ିଶା କାହିଁକି ତଳେ? ଆମକୁ ଦିଆଯାଉ 3000 ଟଙ୍କା ଭତ୍ତା, ଏଥର ସରକାର ନ ମାନିଲେ କରିବୁ ଭୋଟ ବର୍ଜନ। କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଦୁଃଖ ବଖାଣିଲେ ହିତାଧିକାରୀ। ସେମାନେ ଆହୁରି କହିଛନ୍ତି ଯେ ନିର୍ବାଚନ ବେଳେ ନେତା ମନ୍ତ୍ରୀ ଆସୁଛନ୍ତି, ହେଲେ ନିର୍ବାଚନ ସରିଗଲେ ଆମ କଥା କେହି ବୁଝନ୍ତି ନାହିଁ। ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇ ପ୍ରତାରଣା କରନ୍ତି ସରକାର। ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ ତେଲେଙ୍ଗାନା ଭଳି ରାଜ୍ୟରେ ସାମାଜିକ ସୁରକ୍ଷା ଭତ୍ତା 3000 ଟଙ୍କା ମିଳୁଥିବା ବେଳେ ଓଡ଼ିଶାରେ ଏହା 500 ରୁ 900 ଟଙ୍କା ଭିତରେ ରହୁଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭୟଙ୍କର ସଡ଼କ ଦୁର୍ଘଟଣା, ଅଟୋ ବୋଲେରୋ ଧକ୍କାରେ 10 ଗୁରୁତର। ଜୟପୁର ନିକଟସ୍ଥ ଆମ୍ବାଗୁଡାରେ ଭୟଙ୍କର ସଡ଼କ ଦୁର୍ଘଟଣା, ଅଟୋ ସହ ବୋଲେରୋ ମୁହାଁମୁହିଁ ଧକ୍କା। ଫଳରେ ଏଥିରେ ଅଟୋରେ ଥିବା 10 ଯାତ୍ରୀ ଗୁରୁତର ହୋଇଛନ୍ତି। ମିଳିଥିବା ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ଏକ ଭୋଜିରେ ଯୋଗ ଦେବାକୁ BJ2 ଗ୍ରାମକୁ ଯାଉଥିବା ସମୟରେ ଅଟୋଟି ଦୁର୍ଘଟଣା ହୋଇଛି। ସେପଟେ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ଉତ୍ତେଜନା ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ଖବର ପାଇ ପୋଲିସ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚି ଲୋକଙ୍କୁ ବୁଝାସୁଝା କରିବା ସହ ତଦନ୍ତ ଜାରି ରଖିଛି। ଆହତଙ୍କୁ ଜୟପୁର ସ୍ଥିତ ଜିଲ୍ଲା ମୁଖ୍ୟ ଚିକିତ୍ସାଳୟରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, କଂଗ୍ରେସ ଉପରେ ବର୍ଷିଲେ ମମତା, କହିଲେ ଗୋଟିଏ ବି ସିଟ୍ ଦେବୁ ନାହିଁ। ଇଣ୍ଡିଆ ମେଣ୍ଟରେ ଥିବା ବିବାଦ ଏବେ ଦାଣ୍ଡରେ ପଡ଼ି ହାଟରେ ଗଡ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ବେଙ୍ଗାଲୋରରେ ସିଟ୍ ସେୟାରିଂକୁ ନେଇ TMC ଓ କଂଗ୍ରେସ ମଧ୍ୟରେ ଚାଲିଥିବା ବିବାଦ ଗତକାଲି ଆହୁରି ତୀବ୍ର ହୋଇଛି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ତଥା TMC ମୁଖ୍ୟ ମମତା ବାନାର୍ଜୀ ଗତକାଲି ସିଧାସଳଖ କଂଗ୍ରେସକୁ ଟାର୍ଗେଟ କରିଛନ୍ତି। TMC ସହ ମେଣ୍ଟ କରିବାକୁ ହେଲେ କଂଗ୍ରେସକୁ ପ୍ରଥମେ CPM ସହ ସବୁ ପ୍ରକାରର ସମ୍ପର୍କ ଛିନ୍ନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ବୋଲି ମମତା କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଏବେ ସରକାର କଲେ ବଡ଼ ଘୋଷଣା, ଏହି ଯୋଜନାରେ ମହିଳାଙ୍କୁ ମିଳିବ 5000 ଟଙ୍କା। ମୋଦି ସରକାର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମାତୃବନ୍ଦନା ଯୋଜନା ନେଇ ଆସିଲା ବହୁତ ବଡ଼ ଅପଡେଟ୍, ଯାହାକି ମିଳିବାକୁ ଯାଉଛି 5000 ଟଙ୍କା। ମୋଦି ସରକାର ମହିଳାଙ୍କ ଉନ୍ନତି ତଥା ବିକାଶ ପାଇଁ ନିରନ୍ତର ଉଦ୍ୟମ କରୁଛନ୍ତି। ଏହି କ୍ରମରେ ମୋଦି ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ 3000 ଭାବରେ ବରଂ ମାତୃବନ୍ଧନ ଯୋଜନାରେ ଏବେ 2ଟି କିସ୍ତିରେ 5000 ଟଙ୍କା ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। ଆଗରୁ ଏହି ଯୋଜନାରେ 3000 ଟଙ୍କା ମିଳୁଥିବା ବେଳେ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଏହାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇ 5000 କରାଯିବ ବୋଲି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଥର ଝିଅ ଜନ୍ମ ହେଉଛି ତେବେ ଅତିରିକ୍ତ ଆଉ 1000 ଟଙ୍କା ମିଳିବ ବୋଲି ଅପଡେଟ୍ ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ ସେମାନଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ, ପ୍ରସବ ଏବଂ ଖାଦ୍ୟ ପାଇଁ ଏହି ଅର୍ଥ ଖର୍ଚ୍ଚ କରିପାରିବେ। ଏହା ସହିତ ଆଶା ହିତାଧିକାରୀ ଘରକୁ ଯାଇ ଗର୍ଭବତୀ ମହିଳାଙ୍କର ବିବରଣୀ ସ୍ମାର୍ଟଫୋନରେ ଅନଲାଇନ୍ ଦ୍ୱାରା ଆବେଦନ କରି ନେଇପାରିବେ। ଏହି ଯୋଜନା 2017 ମସିହାରେ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଥିଲା। ଆଉ ଆଗରୁ ଏଥିରେ 3000 ଟଙ୍କା ଦିଆଯାଉଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଏଥିରେ ଏକ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ ସମୟ ସମୟରେ ଯାଇ ନିଜକୁ ଚେକିଂ କରିପାରିବେ ଓ ପୁଷ୍ଟିକର ଖାଦ୍ୟ ମଧ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିପାରିବେ। ଏହି ଯୋଜନାରେ ଶ୍ରମିକ ଶ୍ରେଣୀର ମହିଳାମାନଙ୍କୁ ଆରାମ ଯୋଗାଇବା ପାଇଁ ଉଦ୍ୟମ କରାଯାଉଛି। ପ୍ରଥମ କିସ୍ତି 3000 ଟଙ୍କା ଓ ପରେ 2000 ଟଙ୍କା ଗର୍ଭବତୀ ମହିଳାଙ୍କ ଖାତାକୁ ପଠାଯିବ। ଏହି ଟଙ୍କା ମହିଳାମାନଙ୍କୁ ପ୍ରସବ ପରେ 9 ମାସ ପାଇଁ ଅର୍ଥାତ୍ 270 ଦିନ ପାଇଁ ଦିଆଯିବ। ଏହି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ପୂର୍ବରୁ ହିତାଧିକାରୀମାନେ ଜନସେବା କେନ୍ଦ୍ରକୁ ଯାଇ ଆବେଦନ କରିବା ପାଇଁ ପଡୁଥିଲା। ଏହି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ପୂର୍ବରୁ ହିତାଧିକାରୀମାନେ ଜନସେବା କେନ୍ଦ୍ରକୁ ଯାଇ ଆବେଦନ କରିବାକୁ ପଡୁଥିଲା, କିନ୍ତୁ ଗ୍ରାମ ଗୁଡ଼ିକର ସହରାଞ୍ଚଳର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ପୋଷ୍ଟ କରାଯାଇଥିବା ANM ଗୁଡ଼ିକ ସୂଚନା ପାଇବା ମାତ୍ରେ ସେମାନେ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଘରେ ପହଞ୍ଚି ସ୍ମାର୍ଟଫୋନ ଜରିଆରେ ଅନଲାଇନରେ ଆବେଦନ କରି ନେଇପାରିବେ।